दोस्तों नमस्ते प्रणाम। अब नवरात्र आवे वाला बा तो आप सबके लिए बहुत ही प्यारा सा एक अवधि देवी गीत लेके आए हैं, सुनावे चलते ही। कैसे लागे कमेंट में ज़रूर लिखी हैं और हमारे चैनल के ज़्यादा से ज़्यादा लाइक सब्सक्राइब एंड शेयर करी हैं। तो भैया 22 तारीख से नवरात्र लागता, तो सब देवी माई के खूब पूजा अर्चना करा, सुख समृद्धि दी ही आप सबके। तो देखा भाई, जब समय खराब होता ना तो अपन मन से को कैसे ताना मारा था, ये गीत के माध्यम से सुने। मैया दई दायक ललन दुनिया तनवा मारना, मैया दई दायक ललन दुनिया तनवा मारना, तनवा मारना हो मैया तनवा मारना, तनवा मारना हो मैया तनवा मारना, मैया दई दायक ललन दुनिया तनवा मारना। सास तनवा मारई ससुर तनवा मारई, सास तनवा मारई ससुर ताना मार, तनवा ओनहु मारना, तनवा ओनहु मारना, जेकर संग में से नुरदनवा तनवा ओनहु मारना, जेकर संग में से नुरदनवा तनवा ओनहु मारना। मैया दई दायक ललन दुनिया तनवा मारना, मैया दई दायक ललन तनवा दुनिया मारना, जेठ तनवा मारई जेठानी तनवा मारई, जेठ तनवा मारई जेठानी तनवा मारई, तनवा ओनहु मारना, तनवा ओनहु मारना, जेकर संग में साथ पेरवा तनवा ओनहु मारना, जेकर संग में साथ फेरवा तनवा ओनहु मारना। मैया दई दायक ललन तनवा दुनिया मारना, ननदी तनवा मारई देवर ताना मारई, ननदी ताना मारई देवर ताना मारई, तनवा ओनहु मारना, तनवा ओनहु मारना, जेकर संग में से नुरदनवा तनवा ओनहु मारना। मैया दई दायक ललन तनवा दुनिया मारना, तनवा मारना हो मैया तनवा मारना, मैया दई दायक ललन तनवा दुनिया मारना, मैया दई दायक ललन तनवा दुनिया मारना।